एगो जंगल में एक लोमड़ी रात रहल। एक दिन ओकरा के दोपहर तक भोजन ना मिलल त वो भूख से व्याकुल होके भोजन के तलाश में इधर उधर भटकत रहल। भोजन के तलाश में पूरा जंगल छान मरली, बाकी कहीं भी भोजन ना मिलल। अब हम का करी? गर्मी और भूख हमरा के बेहाल कर देले बा। अब और चल सके के शक्ति भी ना बचल हमरा में। ई कह के भूख और गर्मी से व्याकुल लोमड़ी एगो पेड़ के नीचे बैठ गई। यदि भोजन ना मिलल तो हमार जान ही निकल जाई। हे भगवान, अब हम का करी? तबे लोमड़ी के एगो विचार सूझल और वो गांव की ओर चल पड़ल। बाकी गांव के पास जब वो पहुंचल तबे कुत्ता ओकरा के देख लेलन और भौंकत के ओकरा पीछे पड़ गए। लोमड़ी अपन जान बचाए के जंगल के ओर भाग चलल और कुत्तन के चकमा दे के एगो घनी झाड़ी के पीछे छिप गए। कुत्ता भौंकत की आगे निकल गया। ई कुत्ता सब तो आज हमरा के मार ही डरतन। अब कबो गांव में ना जाई। ई कह के लोमड़ी हुए पेड़ के नीचे जाके बैठ गई। जौने पेड़ के नीचे पहले बैठल रहल और कहे लगल, आज शायद हमार नसीबे खराब बा। गांव में तो हमरा कोनो न कोनो घर से भोजन मिलिए जात। कुत्ता सब हमार खेल बिगाड़ देलन। सत्यानाश हो कुत्तन के। पेड़ के नीचे बैठल लोमड़ी गांव के कुत्तन के भला बुरा कहत रहल। तबे ओकरा के चोंच में रोटी के टुकड़ा दबौले उड़ के आवत एगो कौवा दिखाई देलस। कौवा उहे पेड़ के एगो डाल पे आके बैठ गयल जौने के नीचे लोमड़ी बैठल रहल। रोटी, एकरा से तो हमार भूख मिट जाई। कौवा के मुंह में रोटी देख के वो भुखाए लोमड़ी के मुंह में पानी भरायल और लोमड़ी सोचे लागल कि कैसो भी हमरा के रोटी मिले के चाहिए, तबे हमार भूख मिटी। तबे लोमड़ी कौवा से रोटी छीने के उपाय सोचे लागल। बाकी ओकरा के कोनो उपाय सुझात ना रहल। कौवा ऊंची डाल पे बैठल चौकन्ना होके इधर उधर देखत रहल, जैसे ओकरा के आपन रोटी के टुकड़ा के डर होके कि दूसर केहू न छीन ले। काहे कि कौवा भी बड़ा मुश्किल से कौनो बच्चा से रोटी छीन के ले आयल रहल। कौवा कौनो मोटी डाल के तलाश में इधर उधर देखत रहल जहां वो रोटी आराम से खा सके और रोटी जमीन पे ना गिरे। तबे लोमड़ी के एगो उपाय सुझायल। वो डाल पे बैठल कौवा के ओर देख के बड़ा मीठी बोली में बोलल, हमार प्यारा कौवा भाई, रउआ तो बहुत सुंदर बानी। पूरा जंगल में रउआ जैसन सुंदर पक्षी केहू बटले ही नहीं खे। हम बहुत प्रशंसा सुन ले बानी। अब तक रउआ कहाँ रहनी? बहुत दिन बाद दिखाई देनी। कोनो दूसर जंगल में चल गए रहनी का? गाऊ जंगल एह जंगल से ज्यादा सुंदर बा। कौवा ओकरा और देखलस, बाकी कुछ ना बोलल। भूखी लोमड़ी परेशान हो गईल कि शायद ही हमार मन के बात जान गयल। कौवा भाई, रउआ तो दूसर जंगल में चल गए रहनी। राउर मीठी बोली सुने खातिर हम बहुत व्याकुल रहनी। अच्छा भैया, रउआ तो गीत भी बहुत बढ़िया गावेनी। राउर सुरीला और मधुर आवाज के सब दीवाना बाड़न। वैसे गाना तो हम अच्छा गा लेवेनी, बाकी हमारा आवाज बेसुरा बा। का रउआ अपन प्यारा प्यारा मीठा मीठा आवाज से हमरा गीत ना सुनाई? लोमड़ी के धूर्ता भरी चाल कौवा के समझ में आ गई कि लोमड़ी कौनो तरह हमार रोटी छीने चाहत बा। यही से कौवा अपन पैर से रोटी दबा के बेसुरी आवाज में गावे लागल। लोमड़ी के समझ में आ गयल कि कौवा हमार चाल समझ गयल बा। अब हमरा के कोनो दूसर चाल चले के पड़ी। अरे वाह कौवा भाई, आज तो रउआ कमाले कह देनी। बस एक सुंदर सा नृत्य दिखा दी तो मजा आ जाई। बिना सोचले समझले जैसे कौवा नृत्य शुरू कैलस, रोटी के टुकड़ा नीचे गिर गयल। भूखी लोमड़ी झट से वो टुकड़ा उठौलस और वहां से भाग गयल। कौवा अपन मूर्खता पे पछताए लागल। बाकी अब पछतैला से का होखी? शिक्षा आपन झूठी प्रशंसा से हमनी के बचे के चाहिए। हमारे YouTube चैनल के अभी सब्सक्राइब करें। नया वीडियो देखे खातिर बेल आइकॉन जरूर दबाएं। रउआ हमारे वीडियो पर अपन कमेंट जरूर दी। वीडियो के लाइक करके अपन मित्रन के शेयर जरूर करें।